हो अपने नाम से 5 गो पेट्रोल पंप बटे। यदि एक पेट्रोल पंप ओकरा नाम से अगर अजय कुमार लल्लू के निकल गई तो 1 लाख रुपया हेमंत कुमार गुप्ता देवे के तैयार बा। भाई के नाम से अपना नाम से काय करे जब बाल बच्चा नहीं के एगो अपना भाई के नाम से निकलवा के दिखा दे सबरे के क्यों दिखा ओकरा भाई के नाम से हो तो 1 लाख रुपया। यहाँ कहते क्या करूँगा भाई के नाम से 1 लाख रुपया 1 लाख रुपया अब ओकरा भाई के नाम से ओकर भाई बड़े 3 भाई या एक भाई इंजीनियर के बनन एक भाई देवरिया में नमक के काम करावलन। यदि उनका भाई के नाम से एगो पेट्रोल पंप होके तो 1 लाख रुपया हम दे। यहाँ कहते क्या करे केहू के नाम से उनके रिश्तेदार के नाम से अब सब पैसा जब से हमारा अकाउंट में आएगा नाम से केहू के रह सकेला। भैया हाथ आरसी को कंगन क्या पढ़े लिखो को फारसी क्या अब खाली मुंह से कदरी के नाम से 5 गो पेट्रोल पंप हो गई उनका नाम से एयरपोर्ट हो गई। अरे भैया क्या होता है साल जीते नहीं 5 साल में 5 गो पेट्रोल पंप खोले नहीं और वहाँ कुछ नया काम करे 900 करोड़ सिर्फ आगरा में ताजमहल बनल बा पेंट भइल बा और कुछ नहीं हुआ। सलेमगढ़ वहाँ कोनो विकास नहीं कैले खादी भंडार के कपड़ा पहन के नहीं कुर्ता झाड़ नहीं लोग के बस हाल चाल पूछले लोग उससे संतुष्ट रहेला लेकिन हमनी के कोनो युवा वहाँ से संतुष्ट नहीं थे। यहाँ कहते नहीं खूब काम करे काम करे में देहात में काम करे में क्यों गिनती ले लेबा। यहाँ कहते देहात में प्रधान लोग काम करावला कि विधायक जी काम करावला विधायक कोटा से बनला विधायक कोटा से बनला। यहाँ कहते विधायक कोटा से बनला देखाई ना विधायक जी कहीं नाम लोगता लोकल में कहां बा लोकल में नहीं थे कहने वाला बा वहाँ अपना गांव में काम करावे नहीं वहाँ अपना गांव में बस काम करावे नहीं अपन गांव में हर साल एगो पेट्रोल पंप खोले नहीं अपना नाम से और अपना भाई लोग किस्मत बनावे और बाकी सब लोग के बिना नवरसा जोते आइल बड़ा नहीं जा और नवरसा जोत के चल जाइए खाली सीजन में कुकुर मुत्ता के तरह से नेता लो आवेला लो चल जाला लो। तो रोमन में का चलो 22 में परिवर्तन करे कि सरकार संतुष्ट बने परिवर्तन अब हमनी के तो अपना क्षेत्र खतरा तो लोकल खतरा जी हमनी के दुख सुख में हमेशा होता जाता हुए ठीक बा हमनी खतरा। नमस्कार हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर हुआ देख रहे बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के सलेमगढ़ बाजार में और उस समय के बता दें कि 2022 में विधानसभा का चुनाव बा। तमाम सामान्य जनता से पूछा बा कि 2 बार ये जगह विधायक रह चुकनी अजय कुमार लल्लू जी वहाँ के 10 साल के कार्यकाल में कौन काम भेल कल बनी 900 करोड़ काम करो बनी कल ही बनल कहाँ 900 करोड़ काम तरह से कोई बना बगल में कर बटीला कर कोई कैले बना जो बोला तब चल जावेला जी आपस विपद फोन करी गए चल। वर्तमान सरकार चल तो सरकार से कुछ बनी कि ना कुछ फायदा नहीं है ना कौन फायदा बा कौन फायदा नहीं है रोड नहीं देखो ना नाला बना कुछ बना पानी बह सकता जो भी सरकारी कहते काम दामदार भाजपा सरकार कौन काम कैले बना बताओ तब न लोग के अनाज पानी मिलता अनाज पानी फ्री मिलता गैस के पहले पैसा मिलता सब्सिडी वाला आई कहने की उजाला बांटता नहीं फ्री में जी 1200 रुपये तो पहले 500 रुपये मिलता रहा। सब 5 साल के जो प्रदेश सरकार के कार्यकाल बटे कार्यकाल में कौन कौन काम मिला बताई। ये कार्यकाल में तो सबसे पहले तो हम ही कहें कि केहू भी चुनाव नेतागिरी हुए आदमी करे जेकर बियाह शादी ना भइल होगे जी जे तरह से APJ अब्दुल कलाम के शादी ना भई रहे देश हित में बहुत अच्छा काम कैनी। अटल बिहारी वाजपेयी जी बियाह ना भई रहे बहुत बढ़िया देश हित में काम कैनी। नरेंद्र मोदी जी के बियाह भइल परिवार बात छोड़ के वहाँ के देश हित में काम करतनी। जोगी जी काम करतनी वही तरह से विधानसभा में लल्लू जी भी विधायक बियाह नहीं के भइल उनको वही तरह से काम करो ताकि पेंशन वाला सेवा बंद हो जाओ। सबसे पहले नंबर सब सरकारी दफ्तर वाला अधिकारी कर्मचारी के जो पेंशन बंद हो गई बा वो हिसाब से नेता लोग के भी पेंशन बंद हो जाओ कारण खाली बिना बियाह भइले आदमी चुनाव लड़े चुनाव में जीते हारे वो अपने जगह पे बा परिवार होबे ना करू परिवार के दर्द का बुझी। अरे क्या है तब तक मतलब किसके है ना सब जे सेकर जगह जे तरह मायावती जी के शादी ना भइल रहो अब बहुत बढ़िया सरकार चलौनी वहाँ के जोगी जी के सरकार दुकान सब लोग संतुष्ट बा मुफ्त के दाना मुफ्त के पानी मुफ्त के सब कुछ दुकान खाता रहो आप पाइज होता रहो घरे आराम से सुता रहता रहो। अच्छा इस सरकार में भाजपा सरकार में रोजगार के मामला लेकर के कौन काम मिल बटे। अब भाजपा सरकार में तो सलेमगढ़ बाजार में तो ऐसा कुछ नहीं है बोल जौन की देखे के मिले एगो है सोलर लाइट लौकता है न आई सोलर लाइट कल राज मिश्र के दिहल हटे आज 5 लाख के बजट रहे 5 महीना चलल ओकरा बाद से ही चलते नहीं है 5 ओकरा बाद से ही जौन दोसर सांसद भइलन ई नवरसा जोते आइल बड़ा नहीं जा और नवरसा जोत के चल जाइए खाली सीजन में कुकुर मुत्ता के तरह से नेता लो आवेला लो चल जाला लो। तो रोमन में का चलो 22 में परिवर्तन करे कि सरकार संतुष्ट बने परिवर्तन अब हमनी के तो अपना क्षेत्र खतरा तो लोकल खतरा जी हमनी के दुख सुख में हमेशा होता जाता हुए ठीक बा हमनी खतरा जे नवरसा जोते वाला बा वो अपना नवरसा जोत के चल जाओ बात खत्म।
मैंने आवला 22 में रहुआ चुनाव कर जालो मन के मैंने अच्छा लोकल के नेता ये दुख सुख में आवागमन बीजेपी से कि कांग्रेस से कि सपा से कि बहुजन समाज पार्टी से पार्टी से जमीनी नेताजी आई हमने के ओकरा के वोट दे देंगे। जितना हर साल जीते नहीं 5 साल में 5 गो पेट्रोल पंप खोले नहीं और वहाँ कुछ नया काम करे 900 करोड़ सिर्फ आगरा में ताजमहल बनल बा पेंट भइल बा और कुछ नहीं हुआ सलेमगढ़ वहाँ कोनो विकास नहीं कैले खादी भंडार के कपड़ा पहन के नहीं कुर्ता झाड़ नहीं लोग के बस हाल चाल पूछले लोग उससे संतुष्ट रहेला लेकिन हमनी के कोनो युवा वहाँ से संतुष्ट नहीं थे। यहाँ को नहीं खूब काम करे काम करे में देहात में काम करे में क्यों गिनती ले बा यहाँ को देहात में काम देहात में प्रधान लोग काम करावला कि विधायक जी काम करावला विधायक कोटा से बनला विधायक कोटा से यहाँ को विधायक कोटा से देखाई ने विधायक जी कहीं नाम लौकता लोकल में कहाँ बा लोकल में नहीं थे कहने वाले बा वहाँ अपना गांव में काम करावे नहीं वहाँ अपना गांव में बस काम करावे नहीं अपन गांव में हर साल एगो पेट्रोल पंप खोले नहीं अपना नाम से और अपना भाई लोग किस्मत बनानी और बाकी सब लोग के विनाश यहाँ को सबको के विनाश के नाम कहलस ना नहीं भाई काम देखालस न हुई देहात में जाए काम बा इनकर यहाँ को बाबा को देहात में रोड चल जाए कहीं देखिए सड़क 3-3 फीट गढ़ा बा ट्रक में उलट जाता आदमी मर जाता चलिए ये देख ली पहले बन रहा 3-3 फीट कौन मतलब ये विकास विकास भइल कि नहीं भइल जो होता तो होता बा केहू कैंडिडेट आई ना विकास भइल कि नहीं 2 साल के अंतराल में विकास लौकत ना है का विकास लौकत है तो वो हम जाने चाहते हैं हाँ तो खाए पिए वाला लोग बा रोमन में का चल बा चुनावी समर अब 2022 निरा गेल बाटे का विचार में बा दल बदलू से तो बढ़िया बटे जे बात पहले बटे हम कंपेयर करे के चाहतानी फाइल नगर विधानसभा क्षेत्र से हम कंपेयर करे के चाहतानी कसिया विधानसभा क्षेत्र से हम कंपेयर करे के चाहतानी रामकोला से हम कंपेयर करतनी पटरौना से कौन सा दूध के नदी उजा बह गई बा कौन सा उजा विकास होई बटे कि हमरा के विकास कम भई बटे का कमी बटे एजा जाति पाति के राजनीति बटे बाकी कुछ बात बटे अगर दल बदलू वालों एगो दल से बदल के दूसरा दल में दूसरा बदल से तीसरा बदल में आओ जात रहता लो बाबा जी वाला बाबा जी के जात रहे बाबू साहब वाला बाबू साहब के जात रहे बाकी हमनी के अस्तित्व नहीं है। आज के ही आजमगढ़ में एगो दलित के बीजेपी के नेता एगो टीचर के पैर पे माफी मांगवाले से तब के आज के ओकर निर्णय भइल ओकरा बारे में केहू हाल नहीं है। जाति पाति के राजनीति हम 1982 के विधानसभा चुनाव देखला बानी सब केहू कहे जय श्री राम एक आदमी हट के कगरी हो गए कहला तो बाबा जी की ओर चल गलो तो जय श्री राम बाबू साहब लोग कट गलो में से फिर एगो पी के राय में आ गए तो राय साहब के चलो बनियन के कोनो सित्त बटे टैक्स लेबे बा बनिया से जीएसटी लेबे बा बनिया से कोनो चीज़ का होता तब बनिया पर हो जाते तो हम कोना चीज़ के करी यदि हमारा क्षेत्र से 331 विधानसभा क्षेत्र से बढ़िया अगर फाइल अगर कोनो विकास हो गया वो हमरा के बताओ जाओ कि हमारा वो विकास नहीं है भाई यदि रबड़ के रोड पेरिस के रोड अगर लगो तटे फाइल नगर विधानसभा में बटे गंगा सिंह कुशवाहा हो जा बड़े रजनीकांत त्रिपाठी बड़े ऐजा बड़े रुआ गडरा अथी भारतीय जनता पार्टी से गठबंधन में बड़े राजभर पार्टी से वो बड़े तो कौन सा विकास ऐजा हो गया भैया पटौना चीनी मिल के विकास करके मोदी जी अला कहले कि चीनी मिल के हम खोलवा दें कहाँ चीनी मिल खुलल भैया 900 करोड़ काम विकास के लिए बनी बा जी ओकर के एगो आंकड़ा बाटे रुआ एगो आरटीजीएस एगो दाखिल करी रुआ अगर विकास नहीं मिलत तो ऊपर कंप्लेन करिए कहीं नहीं के विकास भाई कोनो चीज़ कहे से पहले मौखिक कहे से पहले वो आदमी के ऊपर एगो कंप्लेन करके सरकारी आंकड़ा लिहल जा सकेला कि एकरा निधि में कितना पैसा आई बा वो पैसा कहाँ कहाँ खर्चा कैले बा का कइले बाटे ओकरा बारे में प्राप्त कइल जा सकेला बात रहल बहुत लोग मनगढ़वे बात कहेला आ कि हो अपने नाम से 5 गो पेट्रोल पंप बटे यदि एक पेट्रोल पंप ओकरा नाम से अगर अजय कुमार लल्लू के निकल गई तो 1 लाख रुपया हेमंत कुमार गुप्ता देवे के तैयार बा भाई के नाम से अपना नाम से क्या करे जब बाल बच्चा नहीं के एगो अपना भाई के नाम से निकलवा के दिखा दे सबरा के क्यों दिखा ओकरा भाई के नाम से होते 1 लाख रुपया यहाँ कहते क्या करूँगा भाई के नाम से 1 लाख रुपया 1 लाख रुपया अब ओकरा भाई के नाम से ओकर भाई बड़े 3 भाई एक भाई इंजीनियर के बड़न एक भाई देवरिया में नमक के काम करावल यदि उनका भाई के नाम से एगो पेट्रोल पंप होके तो 1 लाख रुपया हम दे यहाँ कहते क्या करे केहू के नाम से उनके रिश्तेदार के नाम से अब सब पैसा जब से हमारा अकाउंट में आएगा नाम से केहू के रह सकेला भैया हाथ आरसी को कंगन क्या पढ़े लिखो को फारसी क्या अब खाली मुंह से कदरी के नाम से 5 गो पेट्रोल पंप हो गई उनका नाम से एयरपोर्ट हो गई अरे भैया क्या होता है भाई भैया कहते नहीं विकास नहीं कल विनाश होइल बाटे माने कौन सी हम तो वह कहता नहीं कि कौन विकास हमारा फाइन नगर में हो गई बा कौन बाजार रह जा बाटे चल के देख ले में गंडक नदी बहता गंडक नदी एक मिनट बाजार ग्राम सभा के ना हो ई बाजार ग्राम सभा के हो ग्राम सभा के विकास ऐसे ना होला एक बात बताई लाइट लागल बा केंद्र से लागल बाटे स्ट्रीट लागल बा विधायक जी के निधि से लागल बाटे आप बताई का हो भाई बाजार राजा साहब के क्यों बाबूजी के आपन ना हो यही में क्यों विकास कर जाए तो होई ना एकरा पहले ये जिला पंचायत सदस्य प्रेमचंद यादव जी रहले
इनमें विकास के नाम पर 5 लाख के फंड आई रहा, तो वो राजा साहब के कागज में 10 साल से सांसद यहाँ का बीजेपी का है जी। कौन सा सांसद हमारे सलेमगढ़ बाजार में कोई सांसद निधि से कोई काम हुआ तो फिर कोई बताए। सांसद निधि से कौन काम भइल बा जी, सांसद निधि से पता नहीं कौन काम भइल बा। सांसद जी अब वह बताइए एक बात ही बटे भैया ही बा भैया जी। कि जा उड़न तस्तरी उड़न खटोला से उड़न तस्तरी जावेले ई बौका बौकी क्षेत्र हो गइल बा। केहू कहीं से आई या चल आई ओकरा के मोदी जी या जोगी जी के नाम बहु हल्ला के वोट दे के जिता देता। बाकी और कुछ बात नहीं है भैया, इमे जातिगत ज्यादा हम बनिया बनी तो बनिया की ओर जाए में बाबा जी बड़ा बाबा जी की ओर जाता रहे। एक्चुअली पहले से लोग बांट दिले बोलो कि का करे के एमा पहले से बांट गइल बाटे खेमा ई लोग बांटे काम ये लोग कइले बोलो पंडित जी को गइले बाबू साहब गइले अब बनिया का गइले सन बनिया के चुपचाप देखत रह। हम ई कहे के चाहत नहीं जेकरा अपना टिकटे के मालूम नहीं कि हमरा टिकट ना मिली 14 कैंडिडेट में और वो हमरा के बताई 14 को टिकट के कैश लगावल तो भारतीय जनता पार्टी के आ एगो निषाद पार्टी के लोग आ गली में पता ना काम कह जला एगो खीसा कह जला देहात में आगे खेत चरे गधा है मार खाए जोला आई में 14 आदमी मिलकर पूरा गांव में कोनो क्षेत्र भाई जैसे विजय राय जी बानी बहुत लोग बाटे विजय राय जी बानी मान सिंह जी बानी बहुत लोग बाटे में आके यहाँ लोग आके गांव घूम के लोग के जौन समस्या के दूर करनी है। अब पता चला कि निषाद पार्टी के टिकट मिले तो लोग के मनोबल की गई बड़ी भाई कि अगला बार मनोबल टूट जाए। तो एक बाद की गलो विकास करी लो भैया हमरा के ही बताओ का मतलब भइले कर रउआ मन में का चलो 22 में परिवर्तन करे के कि जौन माने वर्तमान में प्रदेश में परिवर्तन करे के कि विधानसभा में। देखिए प्रदेश के बाटे लगे यहीं काहे दुकान ट्रेन में जाए खातिर जांच चाहिए, नेता लोग के मीटिंग में जाए खातिर आदमी के जांच ना चाहिए। बिल्कुल जांच होबे करी तब ओकरा खातिर कोरोना बा, फ्लाइट खातिर कोरोना बा, नेता लोग के मीटिंग खातिर कोरोना नहीं है, चुनाव खातिर कोरोना नहीं है। हमरा चैनल के माध्यम से जोगी से का कहे का संदेश ए जोगी से का कहे हमार चाहिए तो चुनाव ना होई, खाली मिलिट्री शासन रहे, फौज के बूट और सब सरकार ठीक बा। गोइयो में भैंसियो में हां ठीक बा, सब में ठीक बा। हां चलता जगह चलता सबके मन तरफ से बने जे लल्लू जी की तरफ से भी विजय राय की तरफ से भी सब बस होगा कहता बड़े पंडित जी 500 रुपए खातिर 500 रुपए तो ये सलामगढ़ के माने इतिहास बा। हां जौन चलता तो ठीक बा, ठीक चलता हां जेगा बा ठीक बा। रोलन जो कहले हेमंत बात सही कहले हैं कहे कि मतलब बीजेपी की सब लोग रूमर बनावता और दूसर के तीसरा आदमी आ जाता उससे मनोबल डाउन हो जाता। बीजेपी बहुत सही बा कोनो दिक्कत नहीं होई में, लेकिन तीसरा कैंडिडेट ला के डालता उ दिक्कत नहीं बा। कहे कि मतलब बीजेपी तो सब काम करते बा तो कम से कम स्थानीय निषाद पार्टी गठबंधन में तब ना निषाद पार्टी से मतलब स्थानीय हमनी के स्थानीय आदमी भोजपुरी हमनियो तो भोजपुरी में बोलते हैं ना स्थानीय आदमी चाहिए, स्थानीय कैंडिडेट चाहिए। विजय राय जी रनियो संध्या मिश्रा जी रनियो दो जना में केहू के मिल जाए समझ में आता चाहे संजय गुप्ता रहा इहो अपना एरिया के केहू के मिल जाए। अब निषाद पार्टी गठबंधन का तीसरा आदमी आ गलो कोनो बात ना उन्हों के देखल जाए तो बात ये मनोबल खाली डाउन हो जाता बीजेपी में इतना से बा तीसरा आदमी आके मजा मार के चल जाता आदमी बस कलराज मिश्री रामापति राम त्रिपाठी लोग का कोनो मतलब नहीं है, चुनाव जीत के गई लोग कोनो मतलब नहीं है। सब लोग सपोर्ट बाजार में एजा हर साल बीजेपी के वोट परसेंटेज बढ़ल बा, कबो साल घटल नहीं है। भले कैंडिडेट हारल बा लेकिन परसेंटेज हर साल बढ़ल बा। तो काहे खाली स्थानीय कैंडिडेट ना रहला ए बेरी अपना 331 तमकुही विधानसभा में परिवर्तन चाहता नहीं कि प्रदेश में परिवर्तन चाहता है। अरे विधानसभा में परिवर्तन हो गया चाहिए, प्रदेश में कहाँ परिवर्तन होके जाता। प्रदेश में तो ठीक है बा जोगी जी का सरकार बढ़िया बा चलता। तब बेरोजगारी के लेकर के और महंगाई के लेकर के सरकार में का आप बताइए यदि महंगाई भोजपुरी जब बताओ भाई कि महंगाई जब इतना बात है इतना लोग मोटरसाइकिल से काहे चलता। कौन ऐसा गरीब के घर बजाना में मोटरसाइकिल नहीं है, कौ गो साइकिल लौकता बाजार में। एक पहले मतलब जो थी कांग्रेस चाहे बसपा चाहे समाजवादी पार्टी पहले 100 पेट्रोल नहीं पेट्रोल से कोनो मतलब नहीं है तो क्रूड ऑयल पर निर्भर बा ना। पेट्रोल सरसों के तेल वाला सरसों का तेल का जब तोरी लोग बोवे ना करी खेते में ना बोवे के बा सरकार कहाँ से तोरी पैदा करी, तोरी होखबे ना करी प्रदेश में सरकार खाली विधानसभा में परिवर्तन हो जाता है। जी जी रघु भैया लल्लू हटाओ तब का अच्छा बीजेपी नाराजगी बा नोटिंगबाज 900 करोड़ कम काम के बानी नोटिंगबाज बा 900 करोड़ कम काम के बानी उनको इसी कोइले बड़े हम धरातल पर लौकता है रोडवा नहीं लौकत बजरिया में है पूरा गाढ़ा में तब्दील बा पूरा बजरिया खाली कहला से थोड़े हो जाई काम पता साहब बा नोटिंगबाजी ना चली विधानसभा में हो। अच्छा हाँ ये भाजपा से कैंडिडेट माने सुन में आता कि मतलब जे आई उगर जितावल जाई कार खत्म बा भाजपा से केहू आवे ओय में कोनो नाम चिन्हित थोड़े बा जे ही आई से ही जीती। 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के सलेमगढ़ बाजार में और जाने के लिए तमाम सामान्य जनता के रुझान
कुछ लोग मुँह चोरवाता, कुछ लोग बोले के नहीं चाहत, कुछ लोग विधायक से नाराजगी बा, कुछ लोग भाजपा के नाराजगी बा, लेकिन जो अपन जो असलियत में जो बयान कला बयान के अपन उपलब्ध नहीं कर पावत। तमाम बातचीत भइल। कैमरामैन के साथ दिलीप दीवाना, युवा कवि। धन्यवाद।